काकरो पिक्चर में करों नहीं, लेकिन भैया ल मना कर सकों नहीं। छइहां भुइयां में काम करना एक ड्रीम कम ट्रू है, सपना साकार होने जैसा। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहां। ये वाला बाबू भैया, बहुत बहुत बधाई आपला। धन्यवाद भाई। आप मन के आवाज सुरुज में आथे, वीडियो बनाना वही कर रहा के तो कुछ बात नहीं। भैया, कैसे टाइप के आप मन में इन्वॉल्व होए पिक्चर में, थोड़ा हम समझना चाहबोन। पिक्चर में तो मैं सब तरीके से इन्वॉल्व रहिथों भैया के पिक्चर में। जी, जी। अब वो अचानक भयानक बुला भी लेथे काम करे बर, तोर बर एक रोल है यार, करना है करके। काकरो पिक्चर में करों नहीं, लेकिन भैया ल मना कर सकों नहीं। जी। तो चल देथों मैं भैया के भाई। रोल आपके बड़ा दमदार रहिस हे, एकदम बिल्कुल ऑफिसर से ऊपर लगत रहे हो। के बार टेक ले हो, तेला बता। मोर ज्यादा रीटेक नहीं होए भाई। ऐसे ना। हाँ, एक या दो रीटेक हो गया तो बहुत है। जी, जी। ये भैया बताही ज्यादा अच्छे से, जी, हाँ, मैं क्या बताऊँ। हाँ, नहीं, बिल्कुल सही बात है। हाँ। ऐसे कुछ रिसर्च करे हो, कुछ ओकर पहनावा जो ऑफिसर मन के रथे, ऐसे कुछ के बस नॉर्मल? नहीं, मोर ना उठना बैठना जेन ज्यादा है ना, ये सब ऑफिसर मन के साथ में होत रहिथे। अच्छा, अच्छा। तो मैं जानत रहिथों, ये मन कैसे बात करथे, कैसे का करथे, तो वो मोर बर आसान हो जाथे ऐसे टाइप के रोल। जी, जी। ऐसे टाइप के जब पिक्चर आथे भी और एक यहाँ से माहौल बनथे, बहुत पॉजिटिव माहौल बनथे और ऐसे लगथे इंडस्ट्री बहुत स्कोप है आगे। का सोचते हो आप मन? देखो, सतीश भैया के हर पिक्चर, मतलब कोई भी पिक्चर ऐसे नहीं है जेन, वो पता नहीं कैसे पब्लिक के नब्ज ला समझथे। जी, जी। और मतलब वो चीज में हिट करथे जेन आदमी के इमोशन, सेंटिमेंट ला जगा देथे। बिल्कुल। तो वही आदमी चाहत रहिथे कि भाई ऐसे चीज देखे ले मिले, हाँ, जेन हमर एकदम आसपास होवत हे। जी। कोई ऐसे चीज मिले जेन मतलब आदमी के सपना रहिथे जेन, कि भाई एक आदमी जेन पढ़े लिखे में ठीक नहीं है, साले कुछ नहीं कर सकत हे, तेन आदमी ह मंत्री बन गे। तो आदमी कहीं ना कहीं सपना रहिथे ना, वो सारे चीज ला भैया सपना ला बेच डालथे, समझ लो। जी, जी, बिल्कुल। तो ये, हाँ। चलो, तो बहुत बहुत धन्यवाद। भैया, अभी अउ नवा नवा पिक्चर आथे, एखर मन के बारे में आप मन का कहू? जैसे कि अभी जो हंडा पिक्चर बड़ा सुघर चलत हे, लोगन मन के बढ़िया कमेंट आथे। मोर यहाँ एक असल में दुर्घटना हो गे रहिस हे, मामा जी एक्सपायर हो गे रहिन हे, तो मैं चल दे रहे हूँ छिंदवाड़ा। तो हंडा ला अभी नहीं देख पाए हूँ, लेकिन जतका मैं तारीफ सुनत हूँ पिक्चर के, कलेक्शन के, दिल खुश हो गे कि भाई एक लइका अपन गांव से, जंगल से उठ करके आए हे और अपन बदौलत, अपन दम पे वो आदमी हा आज बहुत बड़े नाम कमाए हे, बहुत बड़े पैसा कमाए हे। तो ये कोई छोटे मोटे बात नहीं है। ये चीज़ साबित करथे कि कोई भी आदमी कहूँ भी पहुँच सकत हे। तो ये एक हंडा एला साबित करत हे। आपके पिक्चर भी आवत हे सुकवा, ओखर बारे में अपडेट दो। हाँ, सुकवा जेन है वो 6 दिसंबर के मैं अभी रिलीज करे के प्लान है। शूट हो गे हे फिल्म, एडिट हो गे हे फिल्म, डबिंग बर जात हे फिल्म। तो हमर तैयारी वहाँ चलत हे, ग्राफिकल काम में थोड़ा ज़्यादा है, तो ग्राफिक के काम चालू हो गे हे। तो मोर उम्मीद है कि अगस्त एंड तक के पिक्चर बन के तैयार हो जाही। अच्छा, और दिसंबर में जो है पुष्पा 2 है। अच्छा। पुष्पा 2 के मोला भरोसा एखर पाए के नहीं लगत हे कि दू घाव वो अपन डेट पहली बढ़ा चुके हे। अब वो अइसने भपकी देत रहिथे बीच बीच में, तो मोला ऐसे लगथे कि एहू भपकीच होही। तो अभी मैं एती ओती नहीं करत हूँ डेट ला, लेकिन अगर आही तो डेफिनेटली छत्तीसगढ़ी सिनेमा ला थोड़ा दिक्कत तो होही, काबर कि वो सिंगल थिएटर के फिल्म है और बड़े फिल्म है। तो देखबो वो टाइम पे कहीं कुछ आगे पीछे करे ला पड़ही तो करबो, मैं कोई दिक्कत की बात नहीं। भुइयां में काम करना एक ड्रीम कम ट्रू है, सपना साकार होने जैसा। जब छइयां भुइयां पहली आई थी तो मैं उस समय फिल्मों के बारे में ज़िंदगी में नहीं सोचा था, लेकिन मेरी क्लासरूम में, मेरी उसमें शूट हुई थी ये फिल्म। तो वो फिल्म का हिस्सा बनना एक अपने आप में सपना साकार होना है। मेरे पापा ने अगर कोई फिल्म पहली देखी थी छत्तीसगढ़ी तो छइयां भुइयां ही थी। और मैंने अक्सर देखा, जब आप शूट पे जाते हैं तो आप बहुत ही ज़्यादा पंक्चुअल होते हैं। जी। रात के 4 बजे उठ के नहा भी लेते हैं, मैंने ये भी देखा है। जी। कि कहाँ से चीज़ें आती हैं, कहाँ से इतना समर्पण भाव आ जाता है? सर, यही तो काम है सर, यही काम है जो अपने को पहचान दे रहा है या दाम दे रहा है। तो अगर उसकी इज्जत नहीं करेंगे तो फिर कोई मतलब ही नहीं है। तो काम की इज्जत करना सबसे इम्पोर्टेंट है। जी। और वो तो कॉल टाइम की इज्जत करना हमने थिएटर में भी सीखा और आम जिंदगी में भी यही सिखाया कि समय की इज्जत करो तो समय आपकी इज्जत करेगा। बहुत कम समय में आप उठ के आए हैं, मतलब मैं समझता हूँ आपको ज़्यादा 2017-18 में आप इंडस्ट्री में आए हो। जी। तो बहुत ही कम समय, इतनी सारी फिल्में भी कर ली। जी। क्या ऐसी वजह थी लगातार लगातार फिल्में आपको मिल रही, बड़े कैनवास की पिक्चर मिल रही है? यही कह सकता हूँ कि दर्शकों का प्यार है, डायरेक्टरों का प्यार है, उनको मेरा काम पसंद आता है, चाहे कोई भी फिल्म में हो, किसी भी तरह का कैरेक्टर हो, उनको मेरा काम पसंद आ रहा है, इसलिए आप मुझे बारंबार फिल्मों में देख रहे हैं और उम्मीद करता हूँ कि यही प्यार बना रहे। और दर्शक मुझे इसी तरह से प्यार करते रहें।